हाँ, मिल जाही ना। कति जाना हे? तरे धान जाना गा। वो लेड़गा सन घूमत रहिथे लगत भैया। वाह, वो लेड़गा नहीं होय गा। मतलब काम बुता अच्छा कर लेथे का? हाँ। चल ठीक हे भैया, धन्यवाद बताए तेकर लिए। मोला धक्का मारे टूरा, तोला दिखाई नहीं दे, अतका बड़ा आदमी दिखाई नहीं दे। धक्का मारे। आटा माजी सटकली। इतना गोंदई गोंदूंगा बेटा, इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तेरे को दिखाई नहीं देता। तोला पूत दूं डोकरा। मोला डोकरा कथे। वो सियान के ही ते लेड़गा हरे तइसे लागथे। रे! मैं लेड़गा नहीं हूँ, मैं लइका चोरइया हूँ। ए दे ल धरहूँ, ए दे ल। कदे कले लइका चोरा गे रही गाँव में। ते बने बइठे रहबे। ए मोर बोरा ला देखत हस नी? मैं तोला धर के लेग जाहूँ। मैं लइका चोरई नी हों, मैं डोकरी चोरइया हूँ। मैं डोकरी डोकरी ल जादा चोराथंव। काबर लइका मन भाग जाथे कुदकुदा के, अउ डोकरी मन भागे ल नी सके। ओए! ए दे, मोर फ्रेंड ह गिफ्ट करे हे। का लिखाय हे देखा तो, सुबलसोरी बरबहरा। ए, ओए! ए! हट, ते बड़ चमकाथा जी, तोर संग नी खेलन। नहीं तो मैं लइका हूँ, तो मैं खेलबे रे। हट, मैं नी खेलंव, जा। हम तो जाथन जंगल जंगल लाठी खोदेला। टुरा का का करत कथों लड़का पानी। अरे! अरे, ए दे गरवा गोबर ए, आदमी गोबर। अरे! धर ले काका चप्पल लेते दादा। अरे! ए टुरा कइसे नहीं सुने कथों बात। ठीक। कथे। ले तुमन छियो ले। कोन हे इतना बेदर्दी से ला खाए, एक ठन भोंगटी घलक नहीं। ओए! कइसे कहे गा? मोला हुदरे हो का साहब का? मैं तहसील ऑफिस में बाबू हूँ। अतना घूमे हो पूरा तहसील ऑफिस, सुंदर कोट टाई लगाए रथे। कइसे ए दे मोर कोट ला देख ना गा, ए दे, ए दे, कोट तो हावे मोर। चलो पूछ लेथंव। ते नहीं जानत गा? हाँ। उहाँ स्वच्छता अभियान के तहत डिप्टी लगे हे। तोर। तो उहाँ सामान कथे, हाँ। ए दे कचरा बाहर दे बाबू। हाँ। ए दे झिल्ली ल बीन दे बाबू। हाँ। तो पाय कथों मैं तहसील ऑफिस में बाबू हूँ। भाई के नौकर लगाए बर बन जइतिस लागथे, मैं अंते समझत रहेंव। ए बाबू। काय बेटा? तोर का नाम हे रे? मोर खतरनाक नाम हे डोकरा। नाम घलो खतरनाक। ते सुनबे डर्रा जाबे। हाँ। मोर नाम हे रंगा। खतरनाक नाम बोला। अउ जे अंते तंते करी तेला। मैं भोंगी देथंव, मैं खतरा आदमी। त मिर्चा दिखत हे तोला रे। ए, रोंगो। काय भोंगो? हाँ? अरे, का मुड़ी में लीडिंग लीडिंग हालत रे तू? ए! ए, दोनों को लीडिंग लीडिंग नहीं बोलने का। हाँ? मेरा दिल खराब होता है, दिल दुखता है। हाँ? ए मोर सहारा दे रे। हाँ? ए सहारा दे, दोनों झन सिंग हे। अरे, तोला हुमेल दी तो। अच्छा, सहारा देव देखे हो सुंदर। चौक चौराहा म रथे, कइसे होई, मैं नहीं पूछों एला। अउ ये का चीरहा चीरहा पहिन डारे हस रे? ए! एला चीरहा चीरहा नहीं बोलबे। अरे वइसे नहीं कहों रे, ना टूरी म दिखत हस, ना टूरा म काला झलमला। मैं दुनों के सेंटर हरों। ए दे, अतका दूर हे ना शंकर भगवान हे। ए दे, ए दे, ए मोर बघवा छाला ए। तोर कमर मा बिराजे महादेव बघवा के छाला। ए दे, ए ह बघवा छाला ए। अतका दूर हे न, इहाँ से लेके एती तक शंकर भगवान। आ ऊपर तन पार काला हाथ था सोचे। ए, टूरा हाथ। मैं खुद अर्धनारीश्वर हूँ। अर्धनारीश्वर। पापा ले बेटा। पापा ले। अउ ये काय रे? कुदरे कस करथस ते? एमे मैं मर्डर करथंव, मर्डर। कोन ला पूजना हे? अउ काकर पोटी ल नीचे तक दूना हे? तोला कबे तोला पूज दूं मैं। अरे सरपंच, टूरा सरपंच गाँव के। अब मैं क्षेत्र के विधायक हूँ। मांग पत्र लाने हंव दे। अरे का काम करथस कथंव टूरा? ते नहीं जानत गा? हाँ। ए गाँव मोर खच्चा खचड़, खच्चा खचड़, खच्चा खचड़, खच्चा खचड़। ए गाँव मोर बड़े जान कुकरी कटिंग के दुकान हे। हाँ। महूँ नौकर खोजत गा। हाँ। ते मोर कुकरी कटिंग में काम करबे? अच्छा टूरा। तोला कुछ नहीं करना हे बेटा, एक दिन के मैं 250 रुपये दूहूँ। हाँ। ऐसे गरम पानी में कुकरी ल बोलना हे, ओकर पुदगा बस ल उखाड़ना हे। पागल हे। जा, काम नहीं करना, मैं दूसरे नौकर खोजहूँ, जा। देखेंव, देखेंव, लेकिन दिमाग बढ़िया हे, टूरा के पसंद आगे मोला। ए, रोंगो, ओए! तो काम ला देखे, पसंद आगे ते, हैं? महूँ तोला पसंद कर डारेंव बाबा। हाँ, हाँ। कब बिहाव करेंगे बाबा? वइसे नहीं कहों रे। तो कइसे? हमर घर नौकर लग जाते का, जतना पैसा कबे ओतना दूहूँ मैं। जतना पैसा ओतना देबे? हाँ। कतक दिन ले इसने ठेला घूमत रहूं, लग जातेंव का। ए बाबा, हाँ। मोला लगाबे का? हाँ, हाँ। मैं लग जाहूँ बाबा। का चाहिए बोल तो? मोला कहीं मत देबे का? हाँ, हाँ। मोला दू टाइम खाना दे देबे। हाँ, दो तीन टाइम। और तीन टाइम। हाँ। रोमियो शोले, एमडी जो भी होय। अरे दूहूँ ना रे, अउ का चाहिए तोला कुछ? मोला कुछ नहीं चाहिए। हाँ, हाँ। एक डब्बा धान, एक डब्बा पैसा दे देबे। तुरंत तो सकल सूरत से लेड़गा होही कहत हे, दिमाग से घलो लेड़गा। मंजन डब्बा कहत होही दे दूहूँ, मरहा पुठा खाके पड़े रही। तो डई तो डोकी देख थोथना म का। मैं मंजन डब्बा म नहीं कहत हंव, मैं तो रेल के डब्बा म कहत हंव। रा बेटा, जे दिन में हिसाब करबे, ते दिन में बताहूँ। होगे ना? सुंदर इसने। अरे! अउ मोर खेत जो हे ना, नंदिया को पार पार से पूरा पानी आही त कइसे करबे? मैं नहीं रहूंगा। हाँ, हाँ। मैं खेत ला नहाक डारथंव त। कइसे? मैं नहीं डरांव, देख, मोर ना, ओकरे हिसाब से कपड़ा ल बदले करे, देख। हाँ। देख बाबा, घुटुआ भर आथे नहीं बाबा, हाँ। त अतका टांगथों। ओहो। जांग भर आथे, त अतका टांगथों। ओहो। कैमरामैन जरा फोकस करो। तुमन बुटुर बुटुर काला खींचथो? मुड़ पुलिस आथे त अइसे पूरा टांग। एमे फीजे भी एक डंडी रहे, इसने कपड़ा पहिने कर जा। चल ले रे, तोला सरपंचिन संभालही टुरा। हाँ, तो सरपंचकिन के मैं जहूँ तहन तोर पुजवन दूँ रा। अउ एक बात बता, तोर दई बाप हेवे कि नहीं हे? मोर दई बाप नहीं हे। हाँ, हाँ। ओमन निपट गे। हाँ? दुनों झन निपटी तब मैं आहों। कैसे कर सकते? मतलब, पहले मोर पापा वो मर गे। भारी चल रही। ले चुपचाप रह, मैं आ गया। ओकर बाद मोला जनम जनम ले देल मोर दई ऊपर। अरे चुपचाप तो रह रे, मैं है वो। मम्मी। हाँ, हाँ। ऊपर तो नहीं देखते। अरे चुपचाप रह ना टुरा। गाँव में नहीं रहो। रोते छावनी में। मैं काबर रहूंगा? मैं मस्त खात कमात तो मैं काबर चल, घर तनी जाबो भाई। घर तन जाबो? हाँ। ले चल, ठीक है। हाँ। इहाँ तुम्हारे घर कतका किलोमीटर है बाबा? 3 किलोमीटर है। 3 किलोमीटर है? हाँ। ऐसे जातन का बाबा? हाँ। गाना वाना गात जातन का गा? तो मोला तो नहीं आ रहे। मोला एक से एक गाना आथे गा। ले सुना तो। आज मिलहूं कहिथस त काली मिलहूं कहिथस, आज मिलहूं कहिथस त काली मिलहूं कहिथस। ए, कहाँ जात रहो? ए बाबा। हाँ, हाँ। ए लाइट मन तुंहर ए गा? तो का कर रही है? बाबा, इदी लाइट ला मैं चोराहूं। हाँ, चोरा बे। पूरा काम करे ला है। अरे, सरपंच हो गांव के, समझ के चकचका गे। ए बाबा, मस्त डिजाइन हे गा तो। ए नेरवा निकले वाला तुंहरे छत हे गा? हाँ, हाँ, हाँ। ए, अतका का नेरवा ल काका ला टांगे हो बाबा? अरे, तोर दिमाग खराब हे कर। ए बाबा, हाँ, हाँ। अतका बड़ घर में कोन सुत? अरे, हमन सुतथन रे, हमन कैसे बताओ कब? बाबा, हाँ। मोला ठंडा लागही, तहन दोनों के बीच में महूं ल सुतहूं। हाँ? मोला सुतही। चल टुरा, घर में काम वाम हट, मैं नहीं जाऊं, जा। ए बाबा, हाँ। तोला सब चीज बताए बर बताहूं। हाँ। लेकिन तोला दू ठन नियम नहीं बताहूं। बाँचे हे तोर। मोर पहला नियम, हाँ। मैं जन्मजात बाल ब्रह्मचारी हूँ। ओह, बस। मोला औरत जात से सख्त नफरत हे। अच्छा, अच्छा। औरत जात मोर तीर में नहीं आना चाहिए। हाँ। यहाँ तक ओकर छैया नहीं पड़ना चाहिए। हाँ। अउ मोर दूसरा नियम, हाँ। मैं बिना गोड़ धोए बिना मैं काकरो घर में प्रवेश नहीं करूँ। अरे मानबोन भाई बात। मोर गोड़ ला धोए लागही, हाँ। तब जाके अंदर में प्रवेश करूँ। अच्छा। ये बात बताओ बाबा, तुम्हर घर में कोई 18 साल के कन्या हे? हाँ, हाँ। टूरी हवे 18 साल के? मोर बर सेटिंग हो सकता? जुबान संभाल के बात कर, काकर सामने बात कर। उसने नहीं कहूंगा। मने लोटा धर के पानी आ सकथे का, कथों का? पानी दे बर कथस रे। मैं उकर बैठे हूँ भाई। भाषा उटपुटांग ऐसे कर। हाँ, हाँ, ले चल, मैं जल्दी भेजत हूँ। हाँ, हाँ। ए मन कहाँ चल दिस, घर में आ करे। बाड़ी तनी गे काते। ए मोंगरा। भोंगरा। खुशबू। बदबू। इसिका, आ ना वो कहाँ बाड़ी तनी हो नौकर ला डारे होती। अब्बा गरम ला झल्ला। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। वही दे रे, वही दे रे, वही दे। बमरी के कांटा तरी पाँव मा। आना बइठ के गोठियाबो आमा छाँव मा। आना बइठ के गोठियाबो आमा छाँव मा। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। वही दे रे, वही दे रे, वही दे। बमरी के कांटा तरी पाँव मा। आना बइठ के गोठियाबो आमा छाँव मा। नीचे का हे, हमर खुशबू ऊपर झपा गे रिहिस गा गौकिन। एती आ तो। काय होगे? अरे नौकर ला डरे हो, नौकर। नौकर? हाँ। त काम बुता म नी लगा देतेस त? अरे बाल ब्रह्मचारी हो, कैसे समझावं? ये भगवान, मैं काम बुता करे बर नौकर खोज के लाबे के हो त बाल ब्रह्मचारी धर के आए हो सही। हाँ। एको दिन कहो ऋषि मुनि के दर्शन करना हे कहिके, राजिम जाके नंगा बाबा ल घलो धर के आ जाते हो। पागल हो गे, एती आ वो। काय? अरे बिना गोड़ धोए बिगर नी आवत हो टूरा। तो? हाँ। अरे लइका मन मोर दो दो झन हे, एको झन ला पानी धरा के भेज, टूरा गोड़ हाथ ला धोही ना त काम बुता म लगाहूं, ठीक हे? तो ओतका धुरिया ले आए हस, तोला पानी वानी नी दिखिस होही? ये कोन तरिया में ढकेल दे रहते सोला। अरे तोला नी कहा, लइका मन ला कहा। ले भेजो तो। हाँ, हाँ। इशिका? हाँ माँ। तोर पापा ह नौकर खोज के लान डारिस का नोनी? हाँ। अउ ह गोड़ धोए बर पानी मंगाथे। त मैं कइसे करंव? ओ दे लोटा म पानी हवे, जा दे देबे, हाथ गोड़ ला धो के आही। मैं हूँ? हाँ हो। ओहो माँ, कहीं भी काम बुता रथे त मुहिच लगथे, खुशबू निकाल दे वो। एक करते हाँ जाबे, का हो जाही दई? मैं नहीं जाऊँ, जाओ। त तोर दाई के डौका आ जाही। जाओ ना रे, बात नहीं मानो, एको कन जाना था तोर माँ ह मुहिच ला बोलथे तेला। त मुझ लगी जात पापा नहीं जात हूँ, ठीक है? अच्छा बात नहीं माने मन हतो। तियाल रे टूरी खर्रा बता। छी रे। चलती है क्या? कहाँ? हमर कोठा तनी। चुप! देखा नहीं तो मैंने गोठियात कहाँ था? ते मस्त दिखथस गड़ी। Thank you. ए, ए तो भूसड़ी छेंके वाला कपड़ा पहिने रे। चुप रह, आजकल के फैशन है, जाने? ए वो। काय वो? ए, ए। काय रे? मस्त दिखथस ते ह वो। ए वो, एती आ तो। तोर गाल सुंदर हे, तोर बाल सुंदर हे, अउ तोला देख के कइसे लागथे जानथस? कइसे लगथे? चीन चाही ना रे मोला जापान चाही रे। चाही ना रे मोला जापान चाही रे। मोर दिल मा हे अरमान कि टूरी सनान चाही। मोर दिल मा हे अरमान कि टूरी सनान चाही रे। चाही ना रे मोला जापान चाही रे। चाही ना रे मोला जापान चाही रे। मोर दिल मा हे अरमान कि टूरी सनान चाही रे। मोर दिल मा हे अरमान कि टूरी सनान चाही कइसे करथे दई हो? पागल हो गए सर। चढ़ गया ऊपर रे, अटरिया पे लोटन का मोटर रे। खुचुर खुचुर, हाँ? खुचुर खुचुर। रे! का होगे टूरा तोला रे? तो बेटी मन देख, मोला अब्बड़ कुदाइस हे। याद रे? अरे तोर सकल सूरत ला देख के टूरा इसने डर्रा गिस होही। ए, लगे लगे भेटस का? ए बाबा, हाँ। तुम्हारे घर में कोई पतिव्रता नारी है? गोड़ नहीं धोआ है तो। एकदम शुद्ध वाला, हाँ। जो पति का आज्ञा का पालन करती हो, हाँ। जो दूसर दूसर को टूरा को लाइन नहीं मारती। हाँ। कुछ भी बोलत रह। वही नहीं बेहतर डोकरा। पहले नहीं कतरा। तो पहले नहीं बेहतर। पागल नहीं। पागल। ए, मोंगरा, अतका दिन होगे वो सगा सोदर आही त कइसे पानी देना हे तेला नहीं सिखोइस लइका मन ला रे? भगवान, त मैं भेजे रहे हों इशिका ला पानी देके। का दई? अरे, डर्रा का गे? अब तोर सेती हरे नौकर, हाँ। नौकर, नौकर कहात रहे। समझ गे? त कइसे पानी देख देखाबे ओ टूरा ला। ते मोला चैलेंज करथस? हाँ, हाँ। मैं ओकर गोड़ ला का ओकर मुड़ी घलो धो के आहूँ, हाँ। ले जा। कोन गा? कोन दई हो? मैं काली माता हूँ। काली माता? हरिया मा बंद पतरी करे ला बंद। जय शंकर भगवान। हाय। मोरो बोहा गे। मोंगरा, हाँ। धो डारिस टुरा गोड़ ला वो? धो डारिस गा गोड़ ला। ओहो, ये मन का लेड़गा सन खेलत हो रे? ओ, ए! कहाँ ले ने बिजली धर के नांद रहिसे हैं? हाँ? एती आ टुरा, तोर गोड़ हाथ धोआ गे रे। कोन मोर गोड़ ला धो दिस गे? हमर घर बाई आय रहिस। तोर बाई धो दिस? हाँ। इही तोर बाई हे गा? तो कोन हे टुरा? पागल हो गे। अच्छा, इही मोर बाई हे रे। अरे! मोर बाई। उल्लू का पट्ठा। अब मोर बारी म। गिद्दी, गिद्दी, गिद्दी। ए, ले, ले। ये नहीं मिलेगा। ले, लगवा। मोरी जान। छोड़ ना रंगो। नी बाचे। तोला नी छोड़िस ना। अरे भाग जाही ना। नहीं मार। भागा दे बाबा। दूसरा ना लेबो। कतना चढ़े शौक हे, मैं तो ऊपर चढ़ा हूँ। कहाँ के खोज के लाए हो? सारी परेशान करके रख देथे ये मोला। मटमटी लेड़गी डिंगरी, आगू मत जाबे, लेड़गा, लेड़गा, कहाँ तो आगू जात। लेड़गा? लेड़गा नहीं होय, फेर मोला उठाइस त बने लागिस। हाँ, तोला झुलना झुलना पसंद हे। तोर माल तो संभालो रे, चकचक लेड़गी ला। पर तीरे तीर में जात हव। ए वो। क्या है? ते सच सच बोल। काला गा? मैं उठाएंव त तोला कइसे लागिस? अरे चोली झोला थोड़ा सा लागिस तो ये कन बने लागिस। महूँ ल बने गुदुल लागिस। आई। ए वो। हाँ। ए डोकरा तोला उचा डारथे वो। नी सके बेटा। पेटलू मन नी सके वो। कइसे? उकर मन के तो पेटे छा छेंक देथे। कइसे जान डारथस तें हा गा? पेटलू मन के ज्यादा ताकत नहीं आय, उठाए नहीं सके ता। छी दई, कहाँ गोठियाथस तें हा? बने हो, नौकर हे वो। हाँ, हाँ, बने हे गा। बने। अउ तोला शरम लिहाज हे रे, सरपंच हो, गांव के सरपंच। हैं? ते सरपंच हस? हाँ। मोला त नहीं दिखस। का होगे? तोला देख के वोट नहीं दे होही बाबा। हाँ? तोर बाई ल देख के तोला वोट दे होही। हाँ? ये बोलत रहा। त बने तो कहाथे। हाँ, तेकर सिफारिश मारो। हाँ, मैं हा घरों घर जाके वोट मांगे हों, त एहा जीते हे, हैं? हाँ? ते हा तो पी के छेतका सुतल हस घर में। अरे। अरे, मोर चेपटी कट। Oh, no। चल तो तुरंत काम बुता म लग। ए वो। काय गा? ते के झन ला पियाए हस? काला गा? वोट मांगे बर। चाय खाथस? MD, MD। नहीं दई, मैं तो चाय पिया पिया के भुलियार डारथों सब। ए, ई तोर घर वाला हे वो? हाँ, मोरे घर वाले, हस्बैंड हे ना। कहाँ पेट ला मुंह में झापा? अरे, पहली, चिंता हे टुरा। पहली पहली जब हमन पसंद करे ना एक दूसर ला, इसने नहीं रहिसे, एकदम लेड़गू असन रहिसे, मस्त सुंदर दिखत रहे, पतलू दुबलू, तब पसंद करे हों मैं। एला? तब। एकर ऑपरेशन करइस होही तहन। एकर का ऑपरेशन रे? एकर का ऑपरेशन? महिला मन के ऑपरेशन होथे, तइसने एकर पुरुष नसबंद। अरे, बता के जरूरत हे। एती आ टुरा, काम बुता म लगबे। मैं नहीं जाऊँ, जा। ए बाबा, हाँ। तुम्हर घर में के झन सदस्य हो गा? हाँ। बाबा जी से परिचय कराओ, हाँ, हाँ। इंट्रोडक्शन कराओ, आधार कार्ड लानो, परिचय पत्र लानो। हाँ, हाँ, तोर खांगे छटकी कर टुरा। मोबाइल नंबर लानो, मोर का KYC कराओ। मोंगरा, सबके अंडर एती आ तो। काय हो गई? देखेस नहीं ये लेड़गा टाइप के टुरा। हाँ। आई सब तोला उचा दिस, अइसे कर, खुशबू ज्यादा पढ़े लिखे वाला भेज, तब एकर मजा बताही, समझ गेस ना? हाँ, ठीक। ओकर बाद तो काम उतम रगड़। अभी। ते हा एती आ ना किस भी। काय करे तू, का होगे माँ? दिन भर मोबाइल में खुसरे, का का देखत रहथस मोबाइल में? कुछ नहीं देखों, का होगे ता? काय काय पूछही का, जा बता देबे दे। ए, दाई, मैं नहीं जानों कैसे करत रथे। जा ना, बता देबे, तहन काम बुता करही। अई, हाँ, वो जरूरी हे ना। अउ दुरिहा ले गोठियाबे। हाँ, मैं जात हूँ, मैं मजा बताता हूँ। अच्छा। क्या प्रॉब्लम है आपको? What is this किसबिन? किसबिन किसे बोलते हो, जानते हो? नहीं। किसबिन उसे बोलते हैं। किसको? जे टूरी ल एको घांव किस नहीं मिला, उसे किसबिन बोलते हैं। आ तोला किसबिन दूँ। वाह, काबर बोलत हस मोला? तहूँ ही घर के सदस्य हस या? मैं घर के छोटे बेटी हरों। छोटे बेटी हस? हाँ। मस्त दिखथस रे, एकदम चेपटी असन रे। दिखबो नहीं ता। तोर दाई ददा ह पोलियो ल नहीं पियाइस का रे? काबर गा? एकदम कुपोषित हस, कुपोषित। बने हों मैं, हाँ, काबर? तैं घर के छोटे बेटी हस? हाँ। लास्ट टाइम तोर दाई खून ह 3 ग्राम रही, तइसे लागथे। मतलब? हीमोग्लोबिन। काबर बोले हस, बता ना। हैं? काबर बोले हस? चल मछरी चोराए जाबो तरिया म, चल। जान दे, अब्बड़ ठंडा लागथे। ए वो? तहूँ ए घर के सदस्य हस? हाँ, घर के छोटे बेटी हरों। अउ तोर का नाम हे या? मोर नाम लगिस? हैं? मोर नाम हे खुशबू। कुचुरबू। उसने नहीं कहा, खुशबू। बोचकू। का? खुशबू, अरे खुशबू। ऐसे ममाए वाला? हाँ, वैसने, नहीं, नहीं। हाँ, जान डरे पर चल लो, चल लो, भारी, चल रे। ऐसे आते बिसर बिसर महकथस रे। वाह। मछरी साग खाए हस का रे? एती आ तो। वो? काय? ते काय करथस वो? मैं तो कुछ नहीं करूँ, मैं काम बुता नहीं करूँ, काम बुता दीदी करथे, मैं पढ़ाई करे जात हूँ। पढ़ाई करथस? हाँ। कतका पढ़थस रे? मैं तो अभी एमए करत हूँ। चुप रह। नाक तक लिंगटी असन टूरी एमए करबे। पढ़ाई में का छोटे का बड़े? अरे तोर अतकी बड़ा रेहों त आंगनबाड़ी में मम पिए ल जात रेहों। पढ़त हो गा, माँ पापा ला पूछ लो दे हाबे। हाँ वो ढनढना। पढ़त हे गा, बड़ होशियार हे हमर लइका। ऐसे का? त दई। वो भाई भारी होशियारी देखात हे। हाँ भाई, आजकल के लइका मन अब्बड़ पढ़त हे भाई। त पढ़बो नहीं, पढ़ूं का? टूरा मन का, साले मन तो पीएच में रेगड़ू हो जा। 8वीं 10वीं पढ़ी तहन गए। कदे छेरी चराय ल जात हे। पीपर रुख में चढ़ के डारा गूंदत हे। कदे कई झन तो भेड़ी चराय ल जात हे। अब कदे झन वह मिस्त्री काम में लग गे। अभी आवास अब्बड़ आत हे नहीं। बने ढंग के कैंचा ल धरे नी जाने ते मन आवास मिस्त्री बन गे। अरे टूरी मन ला देख, भारी पढ़त हे। ए, टूरी मन के का काम हे? साइकिल चलात रही हे सड़क में से। एक एक झन नी चलाय, पांच पांच झन चलात रथे से लाइन से टिटिट कर। जानो मानो ओकर ददा के सड़क के केहे सही। नी घुचे ओ टूरी मन खतरनाक हे। ओला काय कबे ददा, रोगहा के दीता। अउ गारी देबे तहू खतरा हे। ए टूरा मोला कइसे हाथ बाहर धरत रहिस, कहिथन का हे? ओ साले ओला नी ठोके, हमला ठोक दी। काबर नारी मन के जादा चलत हे ददा। लेकिन लड़की मन ला देख, हर क्षेत्र में आगे भाई, कोई गांव में देख ले, कोई बस्ती में देख ले, कोई जिला में देख ले, कदे विधायक बन गए, कदे सरपंच बन रहे, कदे कलेक्टर बन गए, हर क्षेत्र में लड़की मन आगे बढ़ गए। बड़े बड़े सड़क में साइन बोर्ड लगाए हे सरकार मन, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। खाली बेटी मन ला बचाओ, अब बेटा मन मर जाए साले हो। एको झन तो सरकार कते से बेटा मन ला बचाओ कहिके, वो कहाँ बचाही? ये मन झपाए कहिके हमर बर तो भट्ठी खोल दे। मोर सरकार बनतिस ना ते कहतेंव मैं पहिली बेटा मन ला बचाओ। बेटा मन बाँचही त तुमन बाँचहू। अउ हमन नी रबो त कदे तले परगट हो जाहू। उपाय कथे पहिली बेटा मन ला बचाओ, ओकर बाद बेटी मन ला बचाओ। अब ये रे टूरी खोजई सीजन चालू हो गे, टूरा मन तो गए थर्रा के जाथे। गांव में देख ले, चार ठन मोटरसाइकिल गुजरिस नी, त समझ गे, ए मन टूरी सेटिंग करइया हे। मैं टूरी खोजइया नी कहा, ए टूरी सेटिंग करइया हे। हाँ, ओ टूरा ल चिन्हे नी लागे। ओ टूरा ह ना बाप पुरखा जूता नी पहिन रहा हे, त टूरी देखे बर जूता पहिन के आए। ते जूता पहिने त समझ गे, इहिच हरे, ए लेड़गा टूरा, ई टूरी देखइया हे कि। तेला पूछे नी लागे। हाँ, इहिच हरे टूरा अइसे कहिके। काकरो घर टूरी देखे ल जाबे नी, ओ साले पाका पाका चुंदी वाला डोकरा मन नी भारी सवाल पूछथे। हाँ, बइठ बाबू, बइठ, अइसे, अइसे बइठ जाबे नी। काय करथस बाबू? नहीं गोल्लर असन किंजरत रहथस। आ गिया जाए के लगथे डोकरा मन सवाल पूछ देता। हाँ, गोल्लर बने हे। के झन भाई हो जी? तीन झन। तीन झन? त साले डोकरा एक झन ल पूछ देंव का? हाँ, के एकड़ खेत हे? 15 एकड़ हे। के ठन बोर हे? तीन ठन बोर हे। दे देव रे, दे देव रे, 5-5 एकड़ पुरही रे। हाँ, 5 एकड़ के बाद तोर बेटी बिहाव होही, दू लात खाही त ओकर 5 एकड़ निकल जाही। हैं? लइका मन बढ़िया होना चाहिए, खेत खार ला नहीं देखना चाहिए। बोले दुर्गा मैया की जय। मुड़ेरा दादर वाला उसने कथे भैया। लइका मन अच्छा होना चाहिए, सही बात हे नहीं? चीज बस ला त का हे, का चूल्हा में डारबे ओला, लड़का 16 आना होना चाहिए, ठीक है? त अउ लास्ट में लड़की मन घला अब्बड़ सवाल पूछथे गा। ओ दू झन ठन ओकर सहेली मन जाए रही अइसे, रंधनी खोली के ओकर पोंडा ल देखत हथे। अरे, ये दे हरे रे, तोर जीजा रे, अइसे कहा। हम महू लड़की खोजे ल गे रहेंव ना, मैं अइसे कर, महू नाचा लो, कनेखी देखत रहा। मन अइसे नहीं, एक ठन ईंटा निकल जा रही घर के, अइसे देखत रहा पोंडा तन ले अइसे। तहन लड़की मन घला कथे, मैं भी लड़का के साथ रंधनी खोली में एक कन गोठियाना चाहती हूँ। तहन ये टूरी टूरी मन रथे, तहन चल देबे। हाँ, बला हो का हो, अइसे कबे नहीं। तहन लड़की मन कहे, ते पीथस कि नहीं पिए? नहीं, हमर गाँव नाचा हो देते दिन लिटिल लिटिल पी दे। भारी सवाल पूछथे, टूरा मन ला थर्रा देथे, सही तो। लेकिन नहीं, काकरो घर लड़की देखे जाहू नहीं, मोला सटका धर के जाहू। ओ लड़की मन ला मैं बइठाहूँ, मैं सवाल पूछहूँ, ते काकरो सन सेटिंग रहेस का? ते काकरो सन भाग गे रहे का? ते काकरो सन पकड़ा के कुटत ले मार खा ले का? तब मैं जानहूँ तो लड़की मन कतका पढ़त हे तेला। तेकर ले अइसे करो माता राम हो, अब से नियम बदलो, तुही मन टूरा खोजे ल जाओ, हम मन नी जान, हम मन एक एक पौवा पी के घर में छेतका सुते रहो। तुमन देखे ल आहू ना, तहन हमर दाई ददा कही, चल रे, रात दिन के पियई में एकदम रेगड़ू होथे रे, तोर पैंट घला बोचकत रे, ते तीन इंच का दिखत हे रे। अमूल माचो काय काय कथे ते मना, अइसे ललर थथर करबो, अउ टूरी मन के पापड़ वइसे। हमन ला राख ले दई हो कहो। आजकल नहीं लड़के खोजे सहज बात नहीं हे। लड़की खोजे में हमर चप्पल घसा गे। चप्पल के बात कथस, हमर चरपहिया के टायर घसा गे। मैं उपाय के नान नान लइका मन ला मैं हर मंच में बोलथों, अब के लइका मन ला मैं कथों, बने पढ़ो, अउ नी पढ़ो नी ते भविष्य में लिख ले, जे टूरा नी पढ़िस ना, ओला सेकंड हैंड डोकरी टाइप के मिलही, बता। ए खुशबू, मैं तोला इंग्लिश में सवाल पूछते, जान डारबे? हाँ, मैं जान डारहूँ, पूछ ना। ग्रामर वामर सब आथे? सब आथे। अइसे कर ले, त मोला इंग्लिश में बोल। बोल ना। I love you. मोर लइका ला काय उल्टा पुल्टा सिखाथस? डोकरी दाई, I love you. Sorry बेटा। लाग गया तो मैं क्या करूं? मोर डरहा निकल गे रिहिस। पेट्टू बाबा, I love you. फेर का होगे तोला रे? तोर बेटी मन I love you बोले। काबर बोलही? देख बेटा, जेला हमन I love you कोई बोल सकथन, अपन मम्मी ल बोल सकथन, अपन पापा ल बोल सकथन, लेकिन आजकल के लिंठी लिंठी टूरी मन I love you गलत समझ। मतलब दया मया वाला बात करत हस तिया? अरे कोई भी नौकर आथे ना हमर घर, दया मया वाला बात जान डारथे, काबर कि हमर परिवार ही इतना सुंदर हे। इतना सुंदर हे। ई हे, तुंहर टूरी मन हे वो। त गा मोरे लइका मन हे। अरे नचकारिन मुंह के हो। हमन तो मेलोडी में जाथन नाचे बर। मैं अनीता डांस में जात होही कहा। तीनों महतारी बेटी जाथन ना नोनी, फुल पैसा, फुल। अउ तोला बता, एला टूरी बना के नचा। अउ पैसा, सारी पैसा भैया। ए वो, काबर टूरी टूरी होय वो? देखिए। एको झन टूरा नी होय रहते वो। ए दई, त भगवान जइसे दिही तइसने तो होबो का गा? ते नी सके त डोकरा ल होय ल की। ए! ते यार टूरा। तोला गाड़ी चलाय ल आथे धुन नहीं आथे? मोला गाड़ी चलाय जेना का बाबा। हाँ। मैं पहले बहुत बड़ा ड्राइवर हूँ। हाँ। मोर का हाईवे लाइसेंस हे। हाँ, हाँ। राष्ट्रीय राजमार्ग। ओ। NH 53। हाँ। नेशनल हाईवे। हाँ। मैं बहुत बड़ा ड्राइवर हूँ। अच्छा। तुमन का जानहू? हाँ। कइसे? मैं कतका डीजल चोराहूं तेला मैं। त तोला चोरहाच नौकर ह मिलिस हे। थोड़े जानत रहे हो। अब एको दिन मोला चोरा के भाग जाही, त कइसे करबे? ते चुपचाप रहो। चुपचाप रह, सील दे मोर मुंह ला ते कल। चुपचाप रह कहा। ते बने रबे, ड्राइवर मन के कोई ठिकाना नहीं। ए रोगो, अइसे कर, अब गाड़ी चलाना तो जानदार था, त अइसे करबे, रोज सुबह 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़ना हे तोला, ठीक हे? कॉलेज छोड़ना हे? हाँ, हाँ। ओकर महतारी ल कहाँ छोड़? बात ला पूरा होय नहीं हे पूरा। मैं हा समूह बाल्टी म जुड़े हूँ। अच्छा। हर मंगलवार के 100-100 रुपया जमा करवाथों, मैडम बने हूँ मैं। मैडम बने? तब? एतवार के खाली रहत होबे। हाँ। मोर कराबे तो। काबर? 5 मिनट। काबर? तोला देख के 1000 घलक। हमर घर के नौकर, हम मोला कहाँ पैसा दिही? त मैं कमाहूँ तेला तोर का ब्याज बढ़ाए बर जमा नइ करहूँ वो। हाँ, ये ठीक है। अइसे करो रे, मैं 3-4 महीने बर रायपुर जात हूँ, मोर सामान ला लाओ, तब तक के टुरा ल बतात हूँ। मोर आत ले खेत खार ला कइसे संभालना हे, गरू गाय ल कइसे संभालना हे, मैं नइ रहूँ ना, पंचायत ला कइसे देख रेख करना हे, समझ गे? समझ गेंव। हाँ। अउ ते नी रबे त डोकरी दाई ल कइसे संभालना हे, समझ। हाँ। कइसे रे? समझ गे? तोर तबीयत खराब होही त अस्पताल नी लेगहूँ। हाँ। बने हे गा, बने। देखो रे, कपड़ा लत्ता लागही त बता डारो, ठीक हे? ले ना पापा, कॉल करके बताबो न। हमर बर मस्त वाला लानबे। हाँ, हाँ। लइका मन ला प्यार से पूछत हे, मोर धान ला कइसे ढेरियाए हो? ये तो बाड़ी तो खंगेच रथे काका। खंगेच रही नहीं तो। तोर बर लगही वो। मंगा देना गा। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, भांग भांग ले उघरा। ले बनी। तोर बर नथली, तोर बर सा। उसने नहीं कहा दई। सुन ना गा, मोर बर कुछ मंगा देना बेटा, प्लीज। बाबा, हाँ, हाँ। रायपुर जाबे ना? हाँ, हाँ। त अभी ठंडा सीजन में बड़ कबड्डी होथे। डोकरी दाई मोर बर स्पोर्ट वाला दू ठा चड्डा ले। ते नी रबे त हमन घर में कबड्डी खेल। हमन नहीं खेलन दाई कबड्डी। अरे तोर बर का लागही तेला बता टुरा। मोर बर दादा, ओला का कथे डोकरी दाई? काला? अइसे माईलोगिन मन मुड़ी तले खुसारथे, ओ झलमिल झलमिल परेतिन असन रेंगथे, तेला का कथे वो? ओला नाइटी कथे, ओला खुशबू के पापा पहिन के सुतथे दाई रात के। पागल हो गे, तोला बताए जरूरत हे रे। हैं? लड़की नहीं, लड़का, लड़का, लड़की हो जा। ताहू लड़का, ताहू लड़का, महू लड़की। चुपचाप रह। तेहा रात कन पहिन के सुतथे। देखे? लाइन गोलत होही अउ गरमात होही, तहन खुसेर लेत होही न वो। वो कपड़ा नाइटी मस्त हे, ओला पहिने कर। हाँ? काबर बताओं? ओला हेरे म सरलता। मैं जात हूँ भाई, ये नहीं रहा। टाटा। हाँ, ले, बाय। बाय बाय। इतिया। समझा दे, कम दिमाग नहीं होगा। समझा दे, कम दिमाग नहीं है। तो दई। देख बेटा, मैं अब मोला ये घर में तो काम में लगाएस ना, अब मैं घर के सियान बन गे हूँ रे, मोर बात ला माने लगही। हाँ। देख बेटी, हाँ गा। अपन रद्दा म जाबे, देख बेटा, तहूँ अपन रद्दा म जाबे। अतका सुंदर बाई छोड़ के जात हस, काकरो लटर पटर में मत रहे रे। मोला समझा, तोर कारण मोला। एकर बात ला तेहा नहीं समझे सही। ओतका बड़े सड़क में जात हस, गाड़ी मोटर चलत रथे, देख ताक के आबे जाबे कहाथे ना बेटा। हाँ, तो कहीं म झपाक मर जाबे ता हमन दुनों बहिनी रानी नहीं हो जाए? ते हमर बहिनी बन गेस। ओहो, पागल है कहा तो आओ उठा, मैं जात हूँ, टाटा, बाय बाय। टाटा। अब ये रंगो, ओए। तोर काम बुता ला समझा देथों बेटा। हाँ। तोला हर रोज सुबह 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़े जाना हे। कॉलेज छोड़ना हे। गरवा भैंसा धो के लाना हे। धो के लाना हे। चारा लू के खवा देबे हे। अउ बाकी काम मैं तोला बाद में बताहूँ। इतवार के खाली रहूँ त हाँ। तहूँ ल पैरा ल धर के रगड़ दूँ। नहीं, नहीं। हमन नहा डारथन इसी का संग। नहा डारथन, कहाँ नहाथन? हमन तरिया जाथन नहाए। तरिया जाथन? चलन जाबो। तहूँ तन भैंसी तन, तहूँ मन ल भैंसी सा रगड़। भैंसी ला। चल रे, ए, ए, ए। चल जाबो, चल। ये हा नहीं, ये हा जाही, एला छोड़ दे। ये हा जाही? नहीं, मैं एकर संग जाहूँ। हाँ, त मैं अपरिया परे रहा। हैं? हमन जाबन कॉलेज, ओ मन जाही घर। नहीं, मैं ओकर संग जाहूँ। त मोर में का कमी हे? तोला एकाध झन ला रेगहा दे दूँ। बड़ा हरामी हे। चल कॉलेज जाबो, लेट हो। कॉलेज जाबो? त नहीं। ते इहाँ कॉलेज में पढ़थस वो? हाँ। ए, चल, चल, जल्दी जाबो, चल, चल। वाह, त इसने जाबे? इसने नहीं जाबे का, बड़ धुरिया हे। अब बड़ धुरिया हे? त कइसे? एहे हवे तुँहर घर, एहे हवे। काय? TVS Luna, Luna. हमर घर उसने नहीं हे, बबा ह रिहिस त रिहिस, अब नहीं हे। अच्छा, बबा रिहिस तहन, बबा मर गे तहन वहू ल पाट देव। ओला बेचे हन अउ दूसरा ला लाने हे पापा। धनतेरस बर नवा गाड़ी ले हो का? हाँ, मस्त वाला ले हे। ए, आवे, ए, बुलेट, बुलेट, बुलेट। हाँ, वइसने हे बे। हाँ, उसने में मैं अच्छा जाता हूँ भाई। चल, चल, उसने में जल्दी आत हों मैं, हाँ। चल, जल्दी चल, हाँ, चल। चल, चल, चल। ए कब ले कोचके वाला गाड़ी निकल गे? ए साले कर हैंडल ला कैसे बना दे रे? नहीं साले ढोड़िया सन दिखे न सोड़िया सन दिखे। एहे हरे, ए गौहा ए, गौहा, गौहा की डोमी। एकर पूछी तन ह पिटपिटी असन दिखत हे। ए खुशबू, जब ले पेट्रोल के डीजल भाव ल बढ़ाए ना, त सरकार ह ना, ए दे, पहिली डीजल वाला निकालिस, ओकर फिर पेट्रोल वाला निकालिस, ओकर बाद बैटरी वाला निकालिस, ओकर बाद सीधा कोचके वाला। कोचको दन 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 पेलो। चल बैठ रे। ये कैसे टंगाथे रे? कैसे? ए! काहे? इतनी उल्ला हो टुरी। ए, ए, ओराम गे का? ए, खसर गे। ए, धन बने। रा, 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 रा। ए, का चक्का थोड़ा बेंड हे अभी। ले बैठ गेस। ले ना। ए, ओ ना, टेड़गा वाला मत बैठ, ओमे बेंड हो जाथे, ऐसे कोचके वाला बैठ। कोचके वाला। पूरी जगह हे रे। हाँ, टीप में बैठे हूँ। टीप में बैठे हस ला, एक कन ठेसा धर चल। ए दे साले, अब मोर नानचक बाँचिस। एक गाड़ी ल देख त मोला लाज लागथे। अब कैसेच करबो भाई, इसने गाड़ी त कैसेच कर डारबे, ले न बता ना। बैठ गेस वो? हाँ। ले चल जाबो। चल हे। ले चल, ठीक हे, चल, ठीक हे। मया के चिन्हा। गाड़ी ह हावे एती तेती, यहू एती तेती होवत हे बे। अतका बड़ के ब्रेक ल नहीं देखतिस, पागल नहीं तो। अरे, कैसे कुछु नहीं कहा रे? मार मुरा के का? रोंगो? राधे सास ल देखन दे, खाए पिए घलोक नहीं, इसने आवत हे बे। रोंगो, कैसे लागत हे? बने ठंडा म गरम गरम लागत हे। गरम गरम लागत हे ठंडुआ। या, ये गाड़ी त पंचर हो गे रे। एक दला पंचर हो गे ता। ले बाद में बनवाहूँ कर पंचर ला, ठीक हे? हाँ। या, तुँहर कॉलेज आ गेन करनो नहीं? हाँ, रे, हमर कॉलेज आ गे। चल, चल, जल्दी। वाह, ते काबर जाबे मोर कॉलेज में? वाह, लइका मन देखही त मन नमस्ते मैडम, ऐसे कही। हाँ, नमस्ते कही, कोन बइठे पगला कि तोला मारे बर कूदही? तैं आजेच भर जाबो। नहीं, आज मत जा, तोला काली लेगहूँ मस्त। ये नहीं जाबो। वाह, मोर सहेली मन डरही, कैसे पहिने हस कपड़ा रहता ना। हाँ, ते मोर ऊपर जलथस रे। अब्बड़ सुंदर हे तोर सुंदरती हा। सोचत हवे। हाँ। मोर सहेली मन मोला लाइन मार दिही कहा। चल ना, आजे बजे। नहीं, काली जाबे तो काली लेगहूँ, आज मोर पहला दिन हरे, आज मैं जाहूँ। काली लेगबे? हाँ। अउ तोला के बजे लेगे ल आहूँ? 4 बजे आ जाबे। 4 बजे आहूँ? हाँ। ले चल, ठीक हे, मोबाइल लगाबे। बने जल्दी से आबे। हाँ, हाँ, चल, ठीक हे। बाय। बाय। Bye bye. Tata. See you. Miss you. Kiss you. Love you. ले जावत हँव। जल्दी आबे। चल रे मोर सोड़िया सांप। कोचके वाला हे साले हो, तो पेट्रोल आधा डलाते हो, कतनो पैसा मिलथे, कतनो तो सीधा कोचके हे। टारा रा रा रा। तेकर ले अइसे करथों, आज मोर पहला कॉलेज के दिन हे। ए कॉलेज में कइसन कइसन लड़की लड़का मन पढ़े ला आथे ना, इकर बइठ के देखथों, जा। महूँ जा। ले ना, इतना टाइम हो गे, लेकिन मोर सहेली मन के पता नहीं हे, मोरे साथ आतिस लेकिन नहीं दिखत हे। तेकर ले अइसे करथों जी, एकरा ओकर मन के इंतजार करथों, ओ मन आही त साथ में जाहूँ। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। कोई हंसता है, कोई मुस्कुराता है, कोई रोता है, कोई मुस्कुराता है, अजब हाल रहता है। किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है। वाओ, क्या लड़की है यार। वाह, क्या आइटम है यार। सचमुच इतनी सुंदर लड़की तो आज तक मैं अपने कॉलेज में भी नहीं देखा था। काला देखबे, तोर भागे में होही तेला देखबे बे बठवा। अरे यार, बनाने वाले ने बड़ी फुर्सत से बनाया होगा इसको। एला कहे, एला 2 साल के लॉकडाउन में बनाए हे रे। अरे यार, इस लड़की की खूबसूरती की क्या तारीफ करूं मैं। इसकी गुलाबी गुलाबी गाल। नहीं, मोला चेपटी चेपटी दिखत हे। और इसकी रेशम जैसी मुलायम बाल। एकदम जुहर्री असन। और इसकी आंखों को देखकर ऐसा लगता है कि इसकी आंखों में खो ही जाऊं मैं। जा मर जा, झपा जा, जा। अरे यार, पता नहीं जब से इस लड़की को देखा ना, मेरा दिल क्यों बार बार धड़के जा रहा है। हैं? पता नहीं ये दिल क्यों मानता नहीं यार, जब से इस लड़की को देखा मेरा दिल जोर जोर से धड़के जा रहा है। जिसे देख मेरा दिल धड़का, कोन रे, कोन रे? मैं कहे रहेंव, ए टूरा मन अलकरहा गाड़ी चलाथे, आगू ल ठोके नहीं सकत, पाछू ल ठोक देथे, ले मारो अब। अरे यार, अतका बड़ चौड़ा सड़क दिखाई भी नहीं देथे यार, कोनो जाके मोला पीछे से टक्कर मार दिस। अगर एक बार मोर सामने में आ जा ना, ओकर तो खैर नहीं, आ तो जा। कोन हरे कथों मोला इतना जोर धक्का मारिस ते हा? लगथे लड़का हरे तइसे लगथे, इतना जोर धक्का मार के राम के संतुक रे जाके खड़े बे, कुछ नहीं जानो करके, रहा तोर मजा ल बता। अरे मिस्टर, अंधरा हस का, दिखाई नहीं देथे बे, आज सीधा टक्कर मार के चले जाथे बस ते आराम से। ओए, ओए हेलो, गलती तोर हे, गलत से तैं आस अउ टक्कर तैं मोला मारिस ना, एकर सेती चुपचाप तैं सॉरी बोल अउ यहाँ से निकलते बन। वाह, मैं तो बड़ा समझाथे बो, जानत हो, जानत हो, तोर जैसे लड़का मन ला कोई भी एक लड़की ना लाइन मारना चालू हो जाथे, लाइन मार रो। ओए हेलो, अपन खुरसुट्टी में इतना घमंड मत कर, समझे? अरे तोर जैसे लड़की ना मोर कॉलेज में कतको नहीं और कतको चले गे। वैसे तैं कौन सा खेत के मूली? चल जा, जा। ओए, जा, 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 तोर जैसे लड़के ना मोर कॉलेज में करना है, मगर तोर जैसे नहीं खड़ूस जो मोर से बात करत हे, गलती तोर हरे, तोला सॉरी बोलना चाहिए, सॉरी बोल, अब यहाँ से भाग। You are right खेकड़ी, तुम ठीक बोल रहे हो। अरे यार, लगथे कोई अमीर बाप के बिगड़ी औलाद हे। अरे एकर जुबान ला तो देख, कैसे कई चित्रा चिक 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 चलत हे। मगर जैसा भी हो, है तो बहुत सुंदर यार। हव, तोरे बर बना हे, हव। अरे यार, चल, गलती ओकर रहय, चाहे गलती मोर रहय, चल जाके मैं ही माफी मांग लेता हूँ। वैसे माफी मांगे में जाथे का, और माफी मांग के ना, ये लड़की के साथ दोस्ती कर ले। हाँ, दोस्ती कर ले। दू चार दिन बीतही तहन प्यार करहूँ। तहन एकर सहारा देव खड़े हे ते तोर चुम्मा दी। साले इतना गोंदई गोंदूंगा बटवा रा, रा, रा। चल यार, लड़की से बात करके देखता हूँ। ओए हेलो। हाँ, बोल ना। अजी सुनत हस? आज ना मोर कॉलेज के पहला दिन रे, अउ मोला जाए मा बहुत देरी हो चुकी रहिस ना, एकर सेती मैं जल्दी जल्दी में जावत रहेंव, अउ तोला देख नहीं पाएंव यार, एकर सेती तोर से टक्कर हो गे। अच्छा, एक काम करबे? का? अरे यार, मोला माफ कर दे, I am sorry. ओहो, लगथे लड़का बहुत अच्छा हरे। अरे यार, दूसरा लड़का होतिस ना, दोबारा मोर से झगड़ा करना बैठ जातिस। अब, वाह, गलती तो मोर हरे, लेकिन ओ सॉरी बोलिस हे, कतना पन अच्छा लगिस हे। चल यार, मैं भी माफी मांग लेथों, नहीं तो मोला गलत समझ लिही। ओ भी देख के नहीं चलत रहिस, मैं भी देख के नहीं चलत रहेंव। अब ओकर ऊपर ना खामखा गुस्सा नहीं हों। भाई, ये एक खेखड़ी सेट हो गई। अच्छा सुन ना। हाँ, बोल ना। अरे यार, जल्दी जल्दी महूँ जात रहेंव ना, मोला ठीक से दिखाई नहीं देत रहिस हे, कोन जाथे, कोन आथे करके। अच्छा। मोरो से गलती हो गे, महूँ ल माफ कर दे ना, सॉरी। It's okay. अरे यार, अभी तो लड़की के जुबान एकदम कच्ची तरह चिक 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 चलत रहिस हे, लेकिन एक प्यार से सॉरी बोलेंव, एकर तो पूरा बात करे के तरीका ही बदल गे यार। अब एकर से अच्छा मौका नहीं मिल सके। अब ये लड़की के ना नाम पूछ लेथों। नामे बस ला मत बतावे रे, काबर ये टूरा मन के कोई ठिकाना नहीं हे। पहली नाम पूछही, तहन कोन गाँव रहिथस, तहन काकर लड़की हे। व्हाट्सएप चलथे, व्हाट्सएप चलथे, फेसबुक, इंस्टाग्राम, तहन टूरी टूरा मन का करथे? रात कन 12 बजत ले कंबल ओढ़ के दिन्नड़ दिन्नड़ मैसेज भेजई चालू। मत बतावे रे खुशबू, मत बतावे, मत बतावे, जा। चल यार, जाके लड़की के नाम ही पूछ लेता हूँ। ओए हेलो। हाँ। अच्छा, सुनत हस जी? बोल ना। वैसे तोर का नाम हे जी? वैसे मैं काबर बताऊँ मोर नाम ला? तें अनजान लड़का, मैं अनजान लड़की, मैं काबर बताऊँ मोर नाम ला? वैसे मोर नाम ला जान के तैं का करबे? साले अम्मा चटनी डारबे। अरे यार, जैसे कि तैं यही कॉलेज में पढ़थस ना, मैं भी यही कॉलेज में पढ़थंव। और जैसे कि एक ही कॉलेज में पढ़थन तो नाम वाम जानना जरूरी हे ना। और जैसे कि कुछ होमवर्क देही और तोला कुछ पूछना रही और तैं आगे आगे चलत रहबे और नाम पता चलही त कॉलेज में, ओए हेलो, ऐसा करके थोड़ी ना बोलूँ। एकर सेती ना मैं तोर नाम जानना चाहत हूँ जी। हाँ, बात तो सही बोलत हे लड़का। हाँ, अरे यार, मोरे कॉलेज में पढ़त हे, अब नाम ले जानही तब ना कैसे पूछही, तेकर ले नाम ही बता देबो। वैसे नाम बताए में का हर्ज हे? अगर नाव गाँव पता रही, दोस्त यार भी बढ़ही, दोस्त यार भी बढ़ही, तो लड़का से काम भी आ सकथे। वाह रे सुतई मुंगटुरी। अच्छा सुन ना। हाँ, बोल ना। मोर नाम ला पूछेस? हाँ बाबा, मैं तोर नाम जानना चाहता हूँ। वैसे मोर नाम हे खुशबू साहू। वाह, कतका सुग्घर नाम हे जी ये लड़की के। वैसे मोर नाम हे बदबू साहू। वाह, मोर नाम ला ते बोलवा नहीं। अच्छा। लेकिन तोर नाम ला नहीं बताए। अच्छा, मोर नाम जानना चाहथस? हाँ। अरे यार, मोर नाम तो राज हे, राज। अच्छा राजा, मैं तेरा बजाएगा बैंड बाजा, नाम हे रोगो, खुशबू के अंगरक्षक, बॉडीगार्ड, नाम हे रोगो। अउ जे टूरा मोर खुशबू तन ऐ तेला। अच्छा खुशबू। हाँ। सुनत हस? बोल ना। अच्छा एक बात बता, वैसे तैं काकर बेटी हस? ये अपन दई ददा खोज सकथे मोर। अच्छा, मोर पापा के नाम ला बोलेस? हाँ बाबा, मैं तोर बाबूजी के नाम जानना चाहता हूँ। तो एक साथ पूछना चाहिए ना, मोर पापा के नाम हे गोवर्धन दाऊ। अच्छा, अच्छा, मतलब तैं गोवर्धन साहू के बेटी हस? हाँ, हाँ, मैं ओकर लड़की हूँ। ये हा गोवर्धन दाऊ के लड़की हे, अउ मैं ओकर भांची दमांद। नाचा देखे बर आऊं। अच्छा, ये लड़की बोलत हे कि गोवर्धन साहू के बेटी हे, और यही गोवर्धन साहू के साथ ना मोला अपन बाबूजी के बेइज्जती के बदला लेना रहिसे। अरे, अतका दिन के सोचत रहेंव कि मैं अतका बड़ दाऊ आदमी साथ बदला लों तो लों कइसे, लेकिन वाह ऊपर वाले बा, तोर तो खेल ही अजब निराला हे। अरे, मैं सुने रहेंव कि भगवान के घर में देर है, मगर अंधेर नहीं। अब बेइज्जती के बदला लेके अतना अच्छा मौका मोर हाथ में आय हे, ए मौका ला अपना हाथ से जान कइसे दों। अगर गोवर्धन साहू से बेइज्जती के बदला लेना हे, ओला अपन बाबूजी के कदम में झुकाना हे ना, तो मैं अब ओकर बेटी ला जरिया बना के ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करूं, प्यार के। और ओकर बेटी ला अपन प्यार के जाल में इतना फंसाऊं, इतना फंसाऊं कि मोर बिना एक पल जी ना सके। अरे जीना तो दूर, मोर बिना एक पल रह भी ना पाए। ओकर बाद जब खुशबू मोर बिना एक पल रह नहीं सकी ना, तब खुशबू ला अपना से बहुत दूर कर दूं। ओकर बाद जब खुशबू मोर से दूर हो जाही ना, रोते बिलखते तड़पते अपन घर मा जाही, अपन घर मा। और ओकर रोना धोना तड़पना ला देख के गोवर्धन साहू पूछी कि बेटी खुशबू, तोला हो का गे हे? तब खुशबू बोली, बाबूजी, मोला राजा चाहिए, राजा। तब अपन बेटी के खुशी के खातिर गोवर्धन साहू मोर गरीब के घर मा आई और मोर गरीब के घर में आके बोली, बाबूजी, राजा, मोर बेटी ला रख ले। तब कतना धन दौलत चीज के घमंड करत रहिस ना, अरे कतना इज्जत वाला बनत रहिस हे, ओकर इज्जत ला अपन जूता के टच में दबा के रखहूं। हे गोवर्धन साहू, अब बेइज्जती होके तोर पारी हे, बेइज्जती होय बर अब मैं तैयार हो जा। शक्तिमान, शक्तिमान, छुई, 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 छुई। मैं नहीं रहा दादा, ये मार खाए। अरे यार, लेकिन ये लड़की ले अपन दिल की बात बोलों तो बोलों कइसे? एक तो ले दे के लड़ झगड़ के अभी एकर साथ ले दे के दोस्ती होय, कहीं अपन दिल की बात बोलूं, कहीं दोस्ती टूट ना जाए यार। अरे खैर छोड़ो, अपन तरफ से कोशिश करके देख लेता हूँ। कोशिश करे में जाथे का, मान जाए तो ठीक, ना माने तो जाएगी अपने रस्ते और मैं चला अपने रस्ते। खुशबू, ए खुशबू। हाँ। सुनत हस? बोल ना। अरे यार, जब से तोला देखे हों ना, जब से तोर से नैनाचार होय, जब से तोर गुरतुर बोली सुने ना, पता नहीं यार, मोर दिल में कुछ कुछ होवत हे। का होवत हे तोला? अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय, घुचुर पुचुर होता है। ए मला पूजो रे भाई है। ए खुशबू। हाँ? सुनत हस? अरे जब से तोला देखे ना, मैं कुछ बोलना चाहता हूँ यार, अगर बोलूँ तो बुरा तो नहीं मानबे? ओहो बाबा, अगर गलत रही के बात रही तो गलत समझहूँ, और नहीं रही तो नहीं समझहूँ। बोल ना, का बोलना चाहते बस। अच्छा, पक्का बोल रहा हूँ। अब बोले के चीज हरे तो बोलबेच करबे ना। अच्छा खुशबू। I love you खुशबू। एक झापड़ दे साले, बक्सा तन फेंका जाए। ले, जब मैं इतना हैंडसम आदमी, जब मैं I love you बोले हूँ, तब मोला नहीं बोली, तब तोला कहाँ बोली रे चोटी मुसवा? अच्छा सुन ना राजा। हाँ, बोल ना। अरे जब से ते मोर से मिलिस ना, अच्छा। जब से ते मोर से बात करिस, मोला बहुत अच्छा लगिस हे बे। सच्ची में? आज तक कोई लड़का बात नहीं करे जैसन ते बात करत हे बे। हाँ। अरे यार, मोरो मन में कुछ बात हे बे, मैं भी बोल देहूँ का? जरूर। वाह, अगर बोलहूँ तो मोला गलत नहीं समझबे का? अरे ओए पागल, एमे गलत समझे के का बात हे यार? जैसे मैं अपन दिल के बात ला तोला बताओं ना, तैं भी अपन दिल के बात ला मोला बता सकथस। सही में? हाँ बाबा, हाँ। सुनबे? सुनाबे। सुनत हस राजा? हाँ। I love you to राजा। ले तो भला मरबे अब। बोलो कार्तिक भगवान की, लखन सिया राम चंद्र की जय। बोलो दुर्गा मैया की। चलो खड़ा हो जाओ, आरती की तैयारी करो। मैं हे, मैं भैरा काका। अच्छा खुशबू, सुनत हस? अरे पगली, जब से तैं मोर प्यार ला स्वीकार करेस ना, ऐसे लगथे कि मोला पूरा जहान के खुशी मिल गे। और पता है, मोर दिल में कुछ बात है, अपन दिल के बात ला अपन जुबान से बोल दूं। बोल दे ना, का बात है? अच्छा सुनबे। हाँ। खुशबू। हाँ। अजी दिल एक मंदिर है। अच्छा। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। ओहो। माँ कसम खुशबू, तुम बहुत ही खूबसूरत हो। अजी रस्सी म बाल्टी, बाल्टी में जल। अजी रस्सी म बाल्टी, बाल्टी में जल। ए करा नी बनत होही नोनी त कोंटा कोती चल। अच्छा सुन ना राजा। हाँ, बोल ना। अरे यार, तोर दिल के बात ला तैं बोल देस। हाँ। अब मोर दिल के बात ला मैं बोलंव। जरूर। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। अच्छा। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। ओहो। जब तक जिंदा हैं राजा, सिर्फ तुम्हें ही चाहेंगे। अजी टायर पंचर हे तो गेटर लगाया करो। अजी टायर पंचर है तो गेटर लगाया करो। छोकरी पटाने से पहले डोकरी को पटाया करो। काबर डोकरी मन ला ज्यादा एक्सपीरियंस होथे। अच्छा खुशबू, सुनत हस? अरे यार, जब से तैं मोर जिंदगी में आएस ना, ऐसे लगथे कि तोर साथ कहीं बहुत दूर घूम के आथंव। ओह राजा, मोर दिल के बात ला आसानी से जान लेस तैं। अच्छा। मोरो मन होथे कहीं घूमे जाए के। अच्छा, तो कहाँ जाबो? अच्छा, चल ना, गरियाबंद जाना हे। अच्छा, एक काम करथन, चल भूतेश्वर दर्शन करके आबो। और पता है, वो संबलपुर में ना, वो का कथे, रोगो नाच होथे कथे। वो पंकज ह नेवता दे हे, चल देख के आबो त। ले चल जाबो, चल। चल। ए दे, भैरा का।